अचानक के ना मारल जाए बौराही न हो मार देवे कहियो लाइन में पिस्टन खराब हो जाए। हाँ ठीक कहले हैं भैया। एकनी के चलते महीना में 15 दिन मेहरारू से बोला चाली बंदे रहता। हाँ जान जे कि वीडियो देख ले करी सत उखम मचा देते रही सब। लेकिन बड़ी सुंदर गीत संगीत के भाव देखनी सुननी सब है। कुछ कथों पर संग हो गई, लयदारियों हो गई, कुछ भिखारी ठाकुर पर टिप्पणियों हो गई, गोलगप्पो बेचा गई। भिखारी ठाकुर के बाद हमनी के काटे के बेवत नहीं खे। हम कहतन कि इनके हम पढ़ल लिखल ना रहनी, स्कूल ना गई ना, स्कूल नहीं कर गई, लेकिन देखी किताब के रचना कर दिले। एबारा पढ़ल लिखल लोग से नहीं के कुछ लिखा आउ अनपढ़ हो के पुस्तक के रचना कर हतना मोट के किताब बा भिखारी ठाकुर के लिखल। विचार करी और उनकर बात हमनी के काटे के बेवत बा। हनुमान जी के विषय में, हनुमान जी के विषय में ठीक बा। और वह जहाँ पढ़ले हो कि मिलल होई वही जा दूगो शंकर भगवान के लिंग के स्थापना भइल बा। हनुमान जी वो लिंग के छूछा ना कइले। उ जवन रामेश्वरम लिंग जवन भगवान राम स्थापित कइले तवन उ लिंग रह गई। हनुमान जी जवन काशी से लिंग लेके गइलन शंकर भगवान के उहो लिंग के स्थापना भइल। भगवान कहले कि जब लेके आइल बनी तो इनको स्थापना हुई, इनको के स्थान दिहल जाई। तो हनुमान जी इतना बुर्बक बड़े कि शंकर जी कबर लगी हैं। विचार करे वाली बात बा। ठीक बा, कोनो पुस्तक के बात ना मानल जाई, जोन पुस्तक मान्यता प्राप्त बा ओकरे बात मानल जाई। ऐसे तो तमाम टिप्पणी कल गई बा, तमाम बात कहल गई बा, लेकिन सबके तार्किक ना मान लिहल जाई। ओहू हनुमान जी जोन काशी से लेके काहे लेट हो गई, हनुमान जी काहे लेट हो गई, काहे ना पहुंचने समय से मुहूर्त रहे। वही मुहूर्त में अगर वही जा शिवलिंग की स्थापना करके पूजन कर दिया जाए तो जवन मनोकामना बा मन में वो पूरा हो जाए। अब विचार करी, बहुत लंबा कथा बा। यही में हनुमान जी काशी अइले, लेकिन यही जा होत रहे सत्संग, यही जा होत रहे कथा। अब अगस्त ऋषि और शंकर जी में कथा चलत रहे, सत्संग चलत रहे। हनुमान जी देखले कि अब सत्संग कैसे भंग करी भाई, अभी सत्संग खत्म हुई तब न हम बात कहब, काहे खातिर हम आइल बानी। और सत्संग खत्म होत हो तो मुहूर्त बीते लगे। तब बालू के शिवलिंग बना के भगवान राम प्रतिष्ठित कैनी। और तब एने से हनुमान जी शंकर जी के लेके चलनी, तले वही जा काम पूरा हो गए। तो राम जी कहनी कि हे शिवलिंग के नाम रामेश्वरम रही, रामेश्वर रही, आ राउर शिवलिंग के नाम हनुमानेश्वर रही। तो दूगो शिवलिंग के स्थापना भइल। वही शिवलिंग के पूजा में अतने ना, वही शिवलिंग के पूजा में रावण आई बा। वो पूजा के वो पुस्तक में जाने कि कंबन रामायण बा, तमिल के कंबन रामायण में लिखल बा कि जामवंत जी गइल बाड़े, लक्ष्मण भैया जामवंत जी गइल बाड़े लंका। और लंका जाके रावण के दरबार में कहले बाड़े कि हे रावण महाराज, हे पंडित रावण, हम आइल बानी एगो आचार्य के लिए आ जाए खातिर, और रउआ से बड़ आचार्य ए नजदीक में केहू बा ना। कहले कि काम का बा, कहले कि हमार स्वामी राम लंका पर विजय प्राप्त करे खातिर एगो पूजा कइल चाहता रे, और वो पूजा हमनी के विचार बा कि रउआ करी, और रउआ तत्वधान में होके रउआ आचार्य बनी पूजा कराई। तो ये जे रावण सीता जी के भी ले गइल बा, काहे कि सीता जी त बिना मेहरारू के पूजा होई ना। राम जी कैसे बैठी है, बियाहल बारे, पत्नी मरल नहीं की, पत्नी जिये तारी। तब रावण कहले कि जाई जिम्मेवारी आचार्य जब हमरा के बना देनी, तब राउर राम जोन बने वो बनवासी बाई, इनका भी पूजा के सामग्री नहीं के, आ पत्नी भी नहीं की। तो ई आचार्य के जिम्मेवारी बनता कि जजमान की यहाँ जौन चीज आवश्यकता बात नहीं के ओकरा के पूर्ति आचार्य करो। तो रथ पे बैठा के सीता जी के रावण लेके गइल बा, ओइजा कंबन रामायण में लिखल बा, आ लेके गइल बाड़े। आई कहले बाड़े कि जतने कहब उतने करे के बा। विचार करिए, ओइजा जाके पूजा करौले बाड़े, सीता जी बैठल बाड़ी, ओइजा पूजा भइल बा। आ पूजा के बाद जब रावण चले लगले तो राम जी कहले कि
ब्राह्मण कैसे थोड़े जाए दिया जला पूजा कैले तो दक्षिणा दिया ही नु आराम जी भी रुपया बा कि दक्षिणा देश धन बा कहले कि हम दक्षिणा देल चाहत नहीं कहले कि कारो दक्षिणा दे वन में आइल बनी जंगल में आइल बनी रोवा कि बा का कि रोवा दक्षिणा दे कहले कि जले दक्षिणा ना दे त हमार पूजा संपन्न ना होई त कहले कि ठीक बा रोवा दक्षिणा देल चाहत नहीं त जजमान ए आचार्य के ये दक्षिणा होई कि हमार जब मृत्यु होके तो हमार जजमान जे बा वो हमारा सोझा खाड़ रहस ये रावण मंगल बा तबे मृत्यु के समय भगवान रावण के सोझा खाड़ रहले भगवान राम रावण के सोझा खाड़ रहले तो कोई के बात काट दिल बहुत आसान बा लेकिन ओकरा के अमल कइल बहुत मुश्किल है अब जे ग्रंथ लिख दे हम त जाने कि सुने के मिलल गलती के कर से ना होला हां जी हां सुनी है नु कि दुशासन के चीर द्रौपदी घिंचत रही मैंने मिस्टेक से कहा लेकिन मुंह से निकल गई तो गलती हो गई विचार करे वाली बात अरे वो पूछे ना करी कि हमारा से कहाँ गलती भइल बात छेड़ देम हाँ